की लोक कच न जातीसाठी खावे माती। तो असो एक नायक वेगो। कोनी क? गवलीर माई जन्म लीधो। पण सुतो समाज जगायो, सुतो समाज। जगायो। गवली म जन्म लीधो रे नायक, नायक। सुतो समाज जागो कीधो रे गवली मा। जन्म लीधो रे नायका, नायका। सुतो समाज जागो कीधो रे गवली मा। जन्म लीधो रे नायका, नायका। सुतो समाज जागो कीधो। ए जमानो वेतो असुशिक्षित भाई, जेरे अंगुठान वेती ती शाई। ए ओर पोत ऑफिसर करनाको हुई। ए हायला। असो नाम दुनिया फेला लीधो रे नायको। नायका। सुतो समाज जागो कीधो। रे गवली मा। जन्म लीधो रे। नायका, नायका। हाय सुतो समाज जागो कीधो। रे। हो। असुशिक्षित समाज वेतो। जेरे, जे नायके कन गे, वाह, अंगुठान शाई, ओय, ओर पोतेन ऑफिसर करनाको। हावनी। पण जे ओर कन गे जेन। वारे बाबा। जे गे कोनी जेन उको। हा, यूज रेगे वो। अरे गंगा एवढीच केला हात धो। धोलो, धोलो। कैक ओर कन जान धोय। आन कैक माणस गंगाम जान आंघोळी करे। संस्था मांगली दे। हाव। बाल बच्चा नोकरीन लगा दिने। शाबास, शाबास। कोनी काई? हाव रे। अन कैक जो कोण जेन कळीन जो कोण गंगाम हांगोळी करू की दे। हा। नायकोच केला को येवती गंगा हात धो। हात धो, आपण हांगोळीच करला केला को। किमेन को? हा। हे गवली मा जलम लीधो रे नायको। नायका। सुतो समाज जागो कीधो रे गवली मा। ए जलम लीधो रे नायका, नायका। ए सुतो समाज जागो कीधो। ए आत्यावाळेरी अत्याचार मिटायो। वा, वा, वा। मीठो बोलन सेन पटायो। ए वा भाई, वा भाई, बोल वा। ए सोईती गड जीत लीधो रे नायको। नायका। सुतो समाज जागो कीधो। रे गवली मा। जलम लीधो रे नायको, नायका। ए सुतो समाज जागो कीधो। ए तांडो तांड फरो गोरमाटी वास। मातेर माई मोरो वेतो अभ्यास। कैक लोकुरो बणतो तो दास। वा भाई वा। बोल चालन गड जीता लीधो रे नायको। नायका। सुतो समाज जागो कीधो रे गवली मा। ए जलम लीधो रे नायका, नायका। सुतो समाज जागो कीधो। हो, सुतो समाज जागो करे सारू नाईक साहेब आपणे समाजेम आयो। वा, वा। एकेर नायकेर नाम का लेते बी? एकेर नायकेर नाम का लेते? हम नायक काई छे काई? हा, घणे नायक छ रे। तांडे तांडे नायक छ। आवो काम करेनी वसे। कोनी काई? हावनी। अरे वरो मुंडो मोटो वेतो। पेट बारक्या वेतो। पेट बारक्या दो स्कीम काढो। हावनी। मंत्री वेन, हा, हा। कायदा छोडो। शाबास। सुतो समाज छ। हावनी रे। मारे गोरमाटीना रेन जाग छेईचा। छेनी। असो कायदो काढो कुळेरो। कुळ काढो कुळ। हा, हा। हा, हा। काय हो मामा? रोज, रोज। कुळेरो कायदो काढो। वा, वा। कसेल त्याची शेती, राहील त्याचा घर। वा, वा, वा। कोई कमाय काई कुळेर माई एवढी? पण कसेल त्याची शेती। हाव। जे खेतेर माई मनक्या काम करतो विय। वा, वा। उ खेत। हाव रे। वनच। वनच दिदीनो। असो कुळ काढ नाको। हाव। हा। राहील त्याचा घर। वा, वा, वा। कसेल त्याची शेती। हा ने। मारे गोरमाटीन रेन जाग छेईचा। गायरान खुले कीदो गायरान। खुले कीदो। कती बांधलो घर। आज गोरमाटी जास्त तो मालकी हाकेम कमी रमी छ। वा, वा। पण हमार भागेम गायराने म पुरे पटारे पटार गोरमाटी बी गायराने म बेठे छ। हाई विय? हा, हा। तो फक्त नायकेर पुण्याई, नायकेर। पुण्याई। ओ धोळ गाडी छ होतं। Last. Car, car. जाओ, जाओ। ओ, फटाफट को गाडी कुंडा। एका छिचार, अबालत गोते नी रू मारा। हा, गाडीम चले गो ये वो। ढोलकी वाळो सोबत। ढोलकी वाळो। वर्षो हयारो कोनी। नंबर लगा ना, हार के। कुंडाचं। हा। से सोबत रस से का, आपण भजन आव, गीत आव, से का आव, तुम। वजा, वजा, जे बोलू कारण काय आहे जण। हा, हा। रंगारो कोनी नी। नळेरोच लागो पाणी, नायक दारी जलमेलीच घाणी रे। नळेरोच लागो। नळेरोच लागो। कोनी फिट तारो उपकार। उन्हाळे मा खेत हारे गारे। तारी लीला गाऊ चुनाळी नाळी। नळेरोच लागो। ओर नाम काई पडो को जुब्या? हर क्रांतीचे प्रणेते। वसंतरावजी नाईक। वा। का? ई खेतारी जर हारी कीदो ये। तो वो नायकडा कीदो रे भडा। नायकडा कीदो रे बाबा। वा, वा। कोनी काई? हा, वा। वो नायकेरी मोहब्बत घोर। वा, वा। भाई वा। ओ भाई। वावडीप मोटर लीदो पाचेर। वा, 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 वा। सारी जनतान करना गो। नळेरोच लागो। भरे उन्हाळेर माई खेत हारो किदो ये, तो नाईक साहेब किदो रे। अरे वा। ए भिया। ए भिया। जना आपणे अनंत कोटी उपकार वरोच। हावनी छनी। मेन काई नाईक केते ते काय गाडी? हा, हा। लबानी। लबानी केते ते। ढेर केरी बापेन दबानी। हा, पण का आपणे लबानी। लबानी। हा, हा। कोनी काई? हा, बरे। हा, लबानी केते ते। हा, का, का। नायक आव को जनाती? हा, नाईक केला। नाईक केला। हा, बरे। बाई मनक्यान बी नाईकीन बाई। हा, हा। अब देखो नाम कतरा बदलच। घणेच। माटी मास्तर वेगो। हा, हा। बाईन काई कच? मास्तरनी बाई। माटी पोलीस वाळा वेगो। पोलीसनी बाई। पोलीसनी। हा। तलाठी जर माटी हुयो तो? हा, तलाठीनी बाई कच one. One पद। उ काई शाळा शिक मिलीच काई? कोनी रे। पछ वनच का? पिवाळे जणी पिवाळणी बाई का केनी? का केनी? अब दारू पिवाळे मनक्यानो पिदाडी बाई केळू नी? केळू नी, का केनी वर? काई फरक बोले माई? हा, हा। अरे बोले कनच। अच्छा रे। कोनी काई? हावनी। कारण नळेरोच लागो पाणी नायकडा। नळेरोच लागो। अशी बांधली रे दोई चिता। राजे। डॉक्टरेरी हिम्मत। वो डॉक्टरेन कीदो। लढेरो लागो। आहो। डॉक्टर बाबासाहेबेन को, राज्य घटना लकेरो काम केलाव मारो। वा, वा। जनी ई को, ए देशेन हारो बरो करेरी विय, शाबास, तो काम मारोच केलाव। ए भियाओ, छोरी छोरा माई भेदभाव मत करो। छोरी छोरा मा भेदभाव। ए छोरा वेगो तो करावो तो लाड। जन्मेन आव छोरी ओन गर्भे माईती पाड। आज अशी गती वेगी दे दुनियारे माई। छोरी छोरा मा भेदभाव मत करो। आओ। छोरा वेगो तो नंगारा वजावस। हावनी। लाड खरावस। छोरी वेगी तो थाळी वजावस काई? छोरी वेगी तो गर्भे माईती पाडच रे। हाव रे। छोरी, हा, हा। गर्भे माईती पाडच। वा, वा, वा। कहा इनकार वेगो यात्रा। हावनी, कहा इनकार सर। बेटी, हा, गर्भे माईती पाडन फेकच, डॉक्टर घर भररेच लोक। हावनी। हमके काई? छोरी बुद्धिम कमी छे। छेनी, छेनी। ए छोरी वेरी देख कलेक्टर। कई कई जागे पर छ रे तहसीलदार। ऊ तो माटीरी खुर्ची चीचलाई बा। छोरी छोरा मा भेदभाव मत करो। तम जना केरे ते, हा। कंडाक्टरनी बाई छ। हा, छनी। आची भली हुई काई कंडाक्टरनी? कोनी रे, शिकन हुई छे विचार। शिकन लागो, कमी छु। हा, हा। पोलीसनी बाई छ। बाई छ। वो आची भली हुई? कोनी रे। ओन काई मेहनत लागी वेनी? हावनी, हावनी। शिक्षण शिकी वेनी? वा, वा, वा। हा? हावनी। अरे, मगर शिकेर कुला शिक्षण कसं, जो शिक्षण शिकिय, हा। ती वो वाघेनी डरकाळी मारत कधी। शिक्षण हे वाघ, वाघिणीचे दूध आहे. हा, जो पिला ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. वाघेनी डरकाळी मारे शिक्षण। हा, हा। शिक्षण काही सोपाच? छेनी, छेनी। कारण, हा, हा। छोरी कलेक्टर वेरीच, छोरी तहसीलदार वेरीच। हा, छोरी पायलट, विमान चलारी रे। युवाईन चलारी छोरी, युवाईन। हावनी। तम काई करो छोरी है की? हा तो। हा, जाओ तपासेन। हा। तमज तो को तो महाराज, काई उंदून बाटी करे रोज, आवत काई उंदून। कोनी हो, हम के कोनती, हम तो अभी ताणी विरोध कर मेलेचा गर्भेम छोरी पाडेवाळेन। वा, वा। और सत्यानाश विये के मेलेचा। हा, पण गर्भे माई छोरी बोलच, ए बा, बा, हा, हा। अरे मन दुनिया देखेच रे। वा भाई वा। दुनिया देखेन आरी छु, दुनिया देखेन। अरे। गर्भे माई मत मार रे बाबा, मन दुनिया देखेच रे। मन गर्भे माई मत मारो रे बो। गर्भे माई मत मार रे बो। छोरी गर्भे माई मत मारो रे बो। अन छोरी केरी मने मने मा। सळे याडी मारी वातेन। तारे घरे मा अवतार लियु ए आओ बामन। छोरी गर्भे माई मत मारो। आहो, छोरी याडीन कजिया, तू दुनिया देख लीधी। हावनी। पछ मने दुनिया देखे। वा, वा, वा। पछी का, असो काळमान का वेगो? का वेगो रे? पाणी पडरो कोनी वेळे प। हाव नी, ओरे। पडरो तो सत्यानाश कर नाकरो छ। हाव, पडरो तो सत्यानाश कर। सत्यानाश कररो छ। हाव। का? हा, हा। की आपण चुकगे, चुकलिये वरमा फेरा पडे। आपण चुकरे छा। हा, करा ना से फेरेम पडरे छा। पेना काई लोक बालबच्चा पाळे काई मेन? कोनी नी। हम छो भाई। अरे उंदर में हिम्मत थी 10-10 बाल बच्चा। हम छो भाई। हा, हा। दी भेन। वाह, आठ। आठ। वाह। मार मोट बापेन एक डझनच छ। मार सासूने बी छो छोरी न छो छोरा। पण अतरा अतरान वो पोषण आवी, एक एक पोषण वेरो कोनी काई। हम दो हमारे दो। हम दो हमारे दो। हा, हा। असो वेगो जमानो। वाह। भिया, जमानो वलटो वेगो रे। हाव रे, हाव। जमानेम न्याय नीती री कोनी छ। कोनी रे। जेर जको मनेर राजा वेगे छ। हाव, हाव। पण, हा, छोरी कच। काई? मन गरबे माई मत मारा रे भाऊ। ए छोरी केरी जा, ओरे बापेना, ओरे बापेना। आये रे बा मन देख जलमेना। तारा साबनेती कपडा धोई रे बा। छोरी गरबे माई मत मारो। छोरी केरी छ ओरे बापेन, बा, मन जलमेन आये द रे, जलमेन आये, तार कपडा धोयूं। हाव नी। जेरे घर छोरी छ, छ, छ। बापेर कपडा परती ओळख लेरो। ओळख लेरो। जेर घर छोरी छ, हाव रे। ओर बापेर कपडा हा, धोळे धप। धोळे धप। हाव नी। टांगे हेरच। हा, हा। जेर घर छोरी छेनी, ओर कती लटकू कर। ओर कती लटकू कर समजा। हा, हा। हानू समज लेरो। हा। कि बा, एन छोरी छेनी बा। छेनी, छेनी, छेनी। जेर घर छोरी छ, हा बा। ओर आंगणोई देख लेरो। हा, कसोरो छ। रामपुरेम जान चकाचक। हा, रांगोळी काढन। जेर घर छोरी छेनी रे। हा बा। जेर ढगली ढगली। ढगली ढगली पडे। चुले माहेर पण राख भार जायनी। हा। कारण गरबे मा मत मारा रे बा। गरबे माई मत मारा रे बा। अरे बापे पा छोरी भारी लगाव जीवाळो। बेटा बेटा कोजो बेटा वचरे हांगोळो। इतो दारू पीन गंडोळे पडच रे बा। छोरी गरबे माई मत मारा। हो। ए बेटा, बा। वा। बेटा, बेटा, बेटा के जीवन बेटा हांगोळ वे जावच। हावनी। हांगोळ वे जावच। कतराई डोकरा कमाय तो काई। कतराई कमा। तू। कुण कच आज उठ हात करो तम। अब तम तो से कर्मचारी लोक छो। छोरे छो। को भेन बाप मारो कमा दिनो करन है, ऊंच हात करो। कोई के नहीं। कतराई बापेन कमाय द। हा, हा। कुणसो बेटा केनी, पण बेटी कच। कच रे। बेटी। हा, हा, कच। कच। हा। मार बाप अतरा कमा मेलो छ। वा, वा, वा। अतरा कमा दिनो छ। हा, बा। बेटी कच, बेटा केनी। केनी। एन कोटी दी कमा द, 10 कोटी कमा द। बेटा काई कच? हा, हा, बेटा कच बरोबर। हा। काई कमायच कची? वा। सेमज कीदोच कच। कोनी? हा, हा। पण बापेरो घाम। वा, वा, वा। जना बेटीन दिखावच रे। शाबास रे। जना, हा, बापेर कदर करेवाळ बेटी रच। बेटीच छ। बेटी नी तो बापेर मोत, हा, वेनी रे। वेनी। बेटी आयस ताणी। हा, बापेर मोत करेनी। मोत करेनी। हा। लोक कच पजा थांबो। हा। छोरीन आये दो। छोरीन आये दो रे। थांबो। हा। छोरीन आये दो। वा भाई। छोरी मुंबईती चली आव, छोरी, हा, पुनाती चली आव। वा, वा। फुकच काई? हा, फुकेनी। फुकेनी। हाव। पछ का? हा। अतरा प्रेम जिवाळो रच बेटीरो। हावनी। बाप बेटीरो जिवाळो वेगळो रच। वेगळो छ। याडी बेटीरो जिवाळो वेगळो रच। हा, हा। भाई भेनेरो प्रेम वेगळो रच। हाव, हाव। पण हम ये नाता छोड़ दिने। अरे वा। कोनी काई? हाव। हा, ई सारी आग लागी, आग। लागे। दुनिया में सळगी आग, मोतीवाळो या तरी नींदेन जाग। देश में सळगी आग। सेम सळग गी। अरे देशेम सळग गी। वेदेरो मिटरो कोनी भेद, कैक मरगेर कैकेन केद। आज भी हरारे नक्षलवाद, दहशतवाद। लडू कचरे नोळिया दिना। देशेमा सळग गिया। वेदेरो मिटरो कोनी भेद। हा। कैक मरगे कैकेन केद। वा वा। आज भी हरारे नक्षलवाद, दहशतवाद। अरे। लडू कचरे नोळियाती नाक। हा, मोतीवाळा आब तरी निंदेन जाग। ए भिया, हा, हा। वेदेरो भेद मिटेनी। मिटेनी। वेद, पोथी, पुराण, केकेन से हम भरमेम बेटेचा, काई छेचा। हा, हा। से खोटी वातच। खरंच। ए बामण बण्या पोथीम लखनाके। हा, हा। जुजू आपण भी सामळगे। हाव। कोनी काई? हाव। बामण वोर घरेर उदे पडेन केनी बलावच काई? हा, बलायनी। अन आपणे घर? आपणो बामणे सोय वेनी। वेनी। हाव। पोता भरन रास मारेन लगा। पोता भरन रास मांडस से भरले जावच खाणो आचो आचो। एक महिना पुरी जावन। पुरी जाय वस्तू ले जावच। हाव। अन आपणेन कराई बामण पंगत खायन बलायो। हा, कराई बलायच काई? कराई चिया पुराय काई बामण? ये काई और घर काई? हा। वोन आपण घरेर पाया खोदेरी बामण लागत। हा, हा। ए भिया। ए भिया। देशेमा सळगी आओ मोतीवाळो। देशेमा सळगी। आजकाल बळा मेलो स्वार्थेर होळी। जवानूर छाती माई रायफल गोळी। बाळे जसे लकडार कैकेर होळी, कैकेर बोटी वेगीच डळी डळी। मत केरो खोसले गोस्वा। सळग गी हो। आज देशे पर जवान छ, करन ई देश छ। खरं छ। तो बाद बाद आपणेन फूक नाकच। हावनी। ए मिलिटरी फौजी देशेन आडा मेले छ। हा, हा। करन, हा, हा। आजकच बळा मेलो स्वार्थेर होळी। वा भाई वा। जवानूर छाती माई रायफल गोळी छ। वा, वा। अरे कैक लकडार होळी लाकड बळगेच, कैकेर डळी डळी वेगीच भियाओ। अरे। मत केर, पती पत्नीर नातो तोड नाको, स्वा खोसले गो उंदरो साज। हावनी, हाव। कोनी काई? हाव। आज भी देश विदेशेर भडा चालू छ टक्कर। ए हाव। कर मोतीवाळा, कर मोतीवाळा ये देशेर फिकीर। मानव जन्म मळेनी बार बार। कनाशी बंद वेजाय आणि अत्याचार। बोल भाई, बोल भाई, बोल। आजो तारे बिना कोनी भाग। ए जिल्हा तालुका देख खरे माई फुट। खळे फेरा दिने लोक जगे माई नोट। वाट देख रे जांग कचेरी कोरट। कैकेर बांधताणी फेक दिने पोट। खोल निंद आंकीती जाग। मोतीवाळा तारे बिना भाव। जिल्हा तालुकाम फूट वेगी भियाव। हाव रे। घरे घरेम फूट वेगी। वेगी रे वेगी। बाप बेटारो मानरो कोनी, बेटा बापेरो कोनी मानरो। हा, सांभळेनी। कोनी काई, पण हमेन केर छ। हा, हा। नायकर भारी रखाडो एक मुठ। समजालो तांडेन मत करो फुट। हा। सण तेवारेर तम रखाडो एकजूट। बोल। देशे माई वेळ भारी आरीच बिकट। बोल भाई, बोल भाई, बोला। कन बळी हमारी माग। पेटेती देख गामे माई रेणू। सुखे दुखे से भळताणी रेणू। आचे विचारेती गामे माई केणू। कार्य करताणी मरण चले जाणू। जाग जाग रे बंजारा जाग। ए सेवा भाया, आजो तारे बिना वाली कोई छेई हमारो। छेनी रे। हाँ, अब कोई छेई वाली। हाँ, हाँ। कोनी का? हाव। तारे शिवाय वाली छेई प्रभु। अरे बाबा। तोन आणू लागच। हाव। हाँ। हाँ, बोला नी, तू काई कटाटो करू छी। हाँ, बोलारो छूं नी बजाव सेवा भायान। हाँ। तो ओन बोलाय शिवाय जमेनी नी आब। सेवा भाया, तारे शिवाय वाली छेई चा। हाँ। देशेम आने आता चार वेरोच। हवे, हवे। हमें प आवडा आवडा वार वेरेच। हवे रे। जेन टाळेवाळो प्रभु तो तू छी। हवनी। हम भेद करनाके छोरी छोरान भेद। वा, वा। छोरा एको कोन आचो खरायरो। हवनी। छोरी एकी तो शिळो पाळो उरो ह खरायरो। शाबास। कोनी काई? हवनी। असे प्रकारची एक साम की याडी। वा, वा। एक गरीब पवार कुळे माई जन्मी रे। हाव रे, हाव। जन्मी। जन्मी याडी बिचारी। पण को? हाव। हनु कोनी जन्मी हू। हनु काई जन्मी? तुकाराम मन छोरी बालबच्चा काई न र। हाव। सपनो आयो, सपनो। आयो। केन सपनो आयो? हा, तुकाराम। सामकी याडी, सामकीर याडीन चावळी मातान। वा, वा, वा। सपनो आयो। हा, हा। सपनो आसो आयो। कसो? येन बालबच्चा कोनी र। हा, हा। पण सपनेर माई देवी आई, देवी। आहे, आहे। सपनो आयो छ, सपनो आयो छ। ओ चावळी मातान सपनो आयो छ। वा भाई वा। एक डोकरी आई रे मारे। ए, सपनो आयो छ रे, सपनो आयो छ। ओ चावळी मातान सपनो। परभाती केरी रे मालके। एक डोकरी आई रे मारे। ए चावळी माता केरी तुकारामेन। सपनो आयो छ मालक रातेन। छोरी आयवाळ आपणे जलमेन सपनो आयो। ए परभाती केरी रे। हाव। परभाती उठीन तुकारामेन कच, मालक, स्वामी, आपणे पेट एक छोरी आवाळ छ कन डोकरी सपनेम कीच केलागो। हा, हा। कुकाई केलागो। हा। रातेन सपनो आयो छ, डोकरी आईच केलागो। हावनी। अन छोरी आईच, आईच केला जन्मेन, छोरी काळ छ केला, छोरी जन्मेन आवाळ छ। हाव, हाव। पण काळ छ। काळ छ। हानू करन ताणी चावळी माता ओ तुकारामेन केरी, तुकारामेन। केरी। जना एक एक देख बीते लागे दन। अरे गरबारे हो चावळी याडीन। लिदी जन्मा पवार कुळे मायर सपनो। ओ चावळी माता रे सपनो। ए परभाती केरी रे। एक डोकरी आई रे। काळी मावस, काळी मावसे दन। वा, वा। छोरी जन्मेन आयवाळ छ न जलमगी। वा, वा। सामकी माता, हा, बरे। काळी मावशेन जन्म ह्यो। हा, हा, बरे। वेजार बादेर माई। काय वेगो? आनंद वेगो तुकारामेन। शाबास, शाबास। कसो आनंद ह्यो? हा, घणो आनंद वेगो। छोरी जलमी रे तुका घर छोरी रे। ओई छोरी तो रंगेन काळी अदिस। अन दाडी दाडी तो छोरी काई वाड जा। अन वोई छोरीरो बाप गरीब वेतो। ओरो बाप गरीब छ। हा, छ नी। तुकाराम, हा, वा। छोरी नानकीती मोठ वेगी छ। वा, वा, वा। नानकीती मोठ वेगी छ। वेगी रे, वेगी। पछ? हा, हा। ओर नाम काई पड्या, काई पड्या, हा। सामकी पाळणा, लाडेती सामकी केन लगे। हा, वा, शाबास। सामकी केन लगे। पछ? हा, वा रे। चावळी माता। हा, वा। सामकी याडी। हा, हा। तुकाराम। हा। तिनीरो कुटुंब र। शाबास। तिनी येन घराणे माई र। हावनी। पछ? हा, हा। एक दन काय वेगो? तुकाराम हाटेन चलेगो। चलेगो। सामकी, हा, हा। हलकस र। हावनी। 5-6 वर्षेर छोरी र। शाबास। अन ऊ छोरी, हा, हा। एक दन हाटेन जायेर मन चावळी माता छेळी लेलदी। हा बाई। छेळी चरार व्यवसाय र। हा बाई। का? हा, की, हा। अन्नपूर्णा शक्ती काई सामकी याडी राहू दे केरी ती आपणेन। वा रे वा वा। जना छेळी लेताणी सामकी माता, हा, हा। याडी सोबत चलेगी। तुकाराम, हा बाई। एवढी हाटेन गोच। चलेगो। म्हणजे छेळी चरारी, छेळी। चरारी। छेळी चरावा छोरी काई छेळी रे हात। अन पाणी भरायेन नदी काठ जा। चराई, चराई, दोपेरे टेम देखली, छेळी लेगी पाणी पराय नंदी प। हा बा। नंदी प लेगी, हा। पण वत काई चमत्कार वेगो। काई वेगो रे। अन घोडी बछडा फेकन धाटी। ओई बछडान सामकी देख। एक बछडा गाबण घोडी फेकताणी धासगीच। हा बा। सामकी याडीन ओर छोरी दोईन सामकीन ओर याडी। हा। देखली पण सामकी देखली ती बछडान जीवदान छ। वा वा। लकडी लीधी। हा बा। कुचलन फुगा फोड नाकी। शाबास। ओ माई जीवदान घोडीरो बछडा र। हावनी। बछडा र। रे। याडी भांडे लगी सामकी। हा। लोकूर बला आवच केला आपणे। हा, तू लढाई लाई केला। लढाई लाई अब आपणेन, हा। मारच का आपण गरीब लोक छा। हा, कशेन फोडी केला। कशेन फोडी फुगा। हा, हा। भांडेन लगी। हा, हा। जन फोड मत करी तरी मानी कोनी छोरी, हाटकन फोडरी, हाटकन। फोडे। ए सामकी फुगा मत फोड, लोकुरी बला घरे आया। ए सामको फुगा मत फोड। ए मानी कोनी सामकी, लकडी लीधी देखीन फुगान फोड नाकी। ओ फुगा मा निकळो एक हो लोकुरी बला। ए सामकी फुगा मत। याडी भांडी जना छोरी लेलदी लियन टन डिग्री आई घरेन। हा, हा। बछडा नंदीर काटेन पण तुकाराम हाटेती आवगो। वा, वा। ए बा, हा। बा। ए बा। नंदीरे काटेन एक घोडो पडो छ, घोडीर पिला छ। हा, पिला छ के लागो। ए बेटा, कती एक पडो नंदीर काटेन छ। हा, घणो। चाल बेटा के लागो, मर जाय आपण, जान लियावा। घणे सुंदर सर। दोई मा बेटा गे, हा, वठा लाय। वठान लाय। हा बे। वो घोडेन वठा लाय। हा बे। वठान लायेर बादेर माई। हा, छेळीर दूध पराय। तुकाराम। हा बे। काई रे गरीब घराव छेळीर दूध परान पोसरो। हावनी। कोण पोसो? वा, वा। चारे बछडा नानक्याती मोटो। अरे जिसको राखे राम, उसको न मारे कोई। उस पर सब दुनिया भी उल्टी हो गई तो बाल विंगा न हुई। काईच वेनी। हावनी। बस बछडा वठान लियायो। हा, लियायो। कोण? हा, हा। सामकीरो बाप। वा, वा। लियायो। लियायो। लायेर बादेम काई कीधो? हा, हा, पोस लीधो न। बछडान लायो वठावोन तुका पोसो दूधे परा। बछडान लायो वठावोन तुका पोसो दूधे परा। बछडा वेगो तो 6 मिनारो। सेवा भायार याकी माई फरो। वोन घोडो मा गोरे जान। बछडा लियायो वठा। बछडा नानक्याती मोटो 6 मिना रेगो, पण सेवा भायार किम परगो। हावनी। आज ही देखो, गरीबेर घर काई आच छेळी दी काई। हा, तो मोठे मोटो मनक्या जाय। ए मंग्या, छेळी वेचेर छ काई रे? हा, कतरान देरो छी रे? कनी कतरान देरो छी? हा। कोनी बा, रे दे, रे दे रे। हा, देना की नी? देना की नी? काई करे? काई करे? केरी कोन केलडा आचो तो दिखाय पडरो। हा। जाय, ए मंग्या, हा। केलडा वेचेर छ काई? हा रे। सेवा भाया चलो। चलेगो। दादागिरी वाळो माटी। हावनी। धने वाळो माटी। वाह भाई वाह। ए तुका। हा। अरे बछडा देची काई रे? दना केलागो। देची? हा। बापू केलागो, म तो दूध गीत परान पूछू। आता मोटो मनक्या छी, ले जाय तो लेजो। लेजो भा। पण हा बा। सेवा भाया बछडा मांगो जन बछडान वाचा फुटी। हा रे। वाचा काई फुटी? काई को? वाचा फुटी वो घोडेन। साक्षात बोलो सेवा भायान। वा, वा, वा। म ढेर आवचू केलाग तार भक्ती, म तार स्वारी करेन। हा, हा। पण ई तुकारामेर जे छोरी छ, हा, हा। ई लेणू लागे केलागो तार जेतालालेन। बोल भाई बोल। जना सगाई री अरे भगवान। अनु बछडा बोलो रे। हो, बछडा को तारो भतीजो जो जेतालाल छ बदू नायकेरो छोरा। हवे। वन जर हाई छोरी लीस। हवे। समकी छोरी। हा। तो म तारे स्वारीन आऊचू। आऊचू भा केलागो। म आऊचू। हवे। हेट केलागो आवनी। हा, हा। लखपती तार घरेन आवीस केदनो। शाबास। सेवा भाया जन बछडान वचन दे दिनो। दे दिनो। ओरो नाम पड़ो तोळाराम घोड़ो, तम आज को दिन तोळाराम घोड़े पासो वारी। हवे। हाऊ तोळाराम छ सेवा भायान। हाऊ, हाऊ। समकी याडीर हातेरो तोळाराम छ। हवनी। छ ना? हा, हा। बछडा वचन तो दे दिनो। दे दिनो रे। कई एक दन बीत गे, बीतेर बादेर माई। हा, हा। सेवा भाया, ई डेराम धूळ नका, ये नका, ये वाते खोटी छ। खोटी छ। ये काई के दिने। हवनी। ये अंधश्रद्धार वात छ। शाबास। डेरा गिराम धूळ कोनी नकाय वो। हा, हा। पण एक लोक के दिने भा। हवा। अब घोडो कधी वडस काई भा? हा। घोडो कधी वडस काई? हा नी, वडे नी, नी। अब आलाखंडेम कधी घोडो वडन ताणी मनक्यान मारो। हा, हा। हा, जंप मारियो भा। शाबास। घोडो आधार को वडियो। हा, वडस नी। काई उलटे सलटे लोक लबाड बोलतेस भा। हा नी। हा, जसे को मा आपणे नाराजी वाटत। हा नी। पछ? हा, हा। सेवा भाया जना तांडेरो मेळो किदो। आत केलागो गारा येरो छ, गावडीन बेसेन जागा छेनी, किचड करा येरो छ, केलागो मंजूर बलावा। समकी याडीर वो बुमरीर माई मेलो, सेन बलायो, पण वो छोरी वळकेर र वोन बी। हवा। वही हुशार र। हा, हा। छोरी कस काई जको। हाव नी। पछ आवगे से बाई पोरी धूळ नाकरी छ, से खोद खोदन देरे छ। सेवा भाया पालेम बेठो छ। वा। पालेम ती छोरीन देखरो छ। हा, हा। काई? काई कच? ए मारी दोयोडी, हल। बाई धूळ नाको जा। ए यादर होडी चाला जा मारी योडी। ए पगे मा पदमा। ए मारी दोडी। बाई धूळ नाकरी। ए आदर ओडी चाला। ए पगे मा पदमा। धूळ नाकरी। अब पगेम पद्म केर खलच। तम दिटे छो काई? हा, सामकी याडी रे। आजी? हा, हा। रामराव बापू रे। वा, वा। पगेमा पद्म र। हावनी। कराई बी। हा, हा। रामराव बापू हाई पग आंग लागे दिनो कोनी। कोनी। लार गोकलो। हा, हा। ओरे पगेमा एक पद्मा खल। हा, हा। सामकी याडीर पगे पद्म खल। शाबास। वळख लिदो। वळख लिदो रे बाबाला। सेवा भाया। हा, हा। पाले माई बेटो। हा, बा। अन बेटो बेटो छोरीर पगेम तो पद्म खलरोच करो। खलरोच आहे। छोरी सद्गुणी छ। छ, छ, छ। आपणेन तो घोडो केमेलो छ। हा, बा। की ती सगाई करेर छ। बरोबर करेर। काही हरकत छे जागा लागो। हा, बा। पण दुसरे दन तुक्यान बलायो। हा, हा। हा, लागला बलान सगाई जन तुकाराम को। काई को? बापू, ए बापू। तारो न मारो जोड कुण सभ्य कलावो? हावनी, हावनी। मग गरीब मनक्या छू, मन खायेर सोई छे, हा। तू कलावो मोटो मनक्या तार छोरा कलागो, गहू सरीको मार छोरी वडदे सरी काळभोर छ। हाव रे। ए तुका। तुका। खाऊ, लकडी, हळदी, दोन घरती पुरावूं छू। पण तार छोरी मार जेतालालेन the. The, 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 the. The. हावनी। The केर बादे पछा अभी गरीब मनक्या काई केवाळ कोनी। हावनी, कोनी केताय नी। ठीक छ बा। हा। शॉर्टकटे माई। वा। हा, ठीक छ बा कलागो, देना कुछू। हावनी। पछ? हा। अब धर्मणी याडी देख ली, सेवा भायान केच। ए, येंडोची काई केला, काळभोर छोरी मार जेतीन करायची। हा, हा। वा छोरी आयदुनी केला। ए, आयदुनी। हा बा। ए, सेवा भाया कच या। हा, छोरी आज छे सद्गुणी। ए, सद्गुण फद्गुण ओढी फेक केला। हा बा। काळभोर छोरीन खाण बिघडन लायची काई करा। हा, मन साई नी केला गो। याडी बा भाई भेन वेरे नारा। ए घरे माई से लोक वेगेरे नारा हो, काळभोर छोरी। घरमणी याडी बोली। ए सणा सेवक मारी केणी। जरी विये सद्गुणी। ए वोरो हमेन यंता छेनी। मत कर रे कुळे मा कुळा खरा। याडी बा भाई भेन वेगे। आहो। हानू के लागे छोरी शोभेनी केला घरे मा। हा, हा। पण येन तो छोरी करण लायरच नी। लायर रे। लायर रे। हवे। पण जबरी जुबरी दी कोई तरी वाया गया कसाम धर्मणी याडीन ता। हा, लियायो। लायर बादे माई आप केला घरती वाया करेवाळो मनक्या। हाव नी। सामकी याडी। वाह। बाप आरबळा गो, अरे जेता भायार कोतळो जावळो वाया करे न, येर घरेम खायेन छेई। छेई। हा। हा। जन बापेन कच बा, अन्नपूर्णा देवी छू केला गो म। हा रे। तो कतराई अन्न पुरत, फक्त केला गो माप दोड माप वसना मागन लिया। लिया केला गो। एवढी वायारो नियम काढला के वाया म्हणजे काई छे पेना। हा, साडी ताणेरो, गोळ खायरो, वाया करेरो झटपट। पछ लेगे, हा, हा। चांदो देखन वाया काढला के। हा। येर कोथळो गो। हा। आणि एवढी तुक्यार घरेम काई छेई। छेनी, छेनी। बाप हाटेती हाट करन लाया तसे को घऊ काई दाळ काई लायो। हा। पण बाई घटी पिसी। हा, हा। घटी पिसी। वा, वा। आणि मग ते सेवा भायारो गुण गाई गुण। गाई। सेवाना गाऊ बाई जेताना गाऊ ए। सेवाना गाऊ बाई जेताना गाऊ ए। जेताना धोन लगाऊ बापुरा। जेताना धोन लगाऊ बापुरा। ए बरबना भाजी आणि विषाणूना भाजी। बरबना भाजी हो विषाणूना भाजी। शंकरेना धोन लगाऊ बाईया। ओ शंकरेना धोन लगाऊ बाईया। हो, हो। आवडा गाना गाई याडी अन आटो पडली बदबद। वतराज आटो सेन पुरावच, उसवार विषय मळे तो के दिया।